पाण स्पेशली वोकेबुलरी वर्ड्स जेको निमोनिक्स ज़रिए पाण स्टडी कंदासीं इन लेक्चर में। स्पेशली permeable means permitting passage through its substances allowing liquid or gas to pass। परमेबल माना पाण जंहिंखे तव्हां ट्रिक ज़रिए स्पेशल पोरस चई सघो या पेनिट्रेटेबल चई सघो था। माना उहा शइ जेका पेनिट्रेट करे या पोरस करे हुजे, पोर हुजनि, उहो पहिरियों पोरस मां छा परमेबल हूंदो आहे। हिन जो सिनोनिम्स आर प्रेग्नेबल, पोरस या पेनिट्रेबल या पेरिवस। दीज आर द सिनोनिम्स ऑफ दिस वर्ड। ओके, इम्परेबल माना हिन जी माना नेगेटिव आहे। इम जी माना छा नेगेटिव आहे, मीन्स नॉट समथिंग दैट्स नॉट टू बी एबल टू पेनिट्रेट। इहो छा पेनिट्रेट न थी करे वञे उनखे इम्परेबल चवंदासीं। नॉट एबल टू पोर्स मां पास न थी वञे उनखे छा चवंदासीं इम्परेबल। ओके, लाइक इम्परेविस आर इम्प्रेग्नेबल आर इम्परेबल। Okay, the next word we have is especially that was the repetition of that was especially insipid। insipid जी माना ॾिसूं था लैक, इन माना नेगेटिव आहे, मूं तव्हांखे अॻु ॿुधायो। ठीकु आहे, insipid मीन्स लैकिंग इन फ्लावर और डल। का शइ में लैकिंग हुजे उनखे छा चवंदा डल चवंदासीं। सी दिस गाय इज़ डल because this is eating something that is very harmful for his health, so definitely he is insipid। insipid means inside is vapid। tasteless especially unflavored or savorless we can call vapid, bland, uninteresting, unappealable or spiritless means something that having no spirit। उनमें स्पिरिट वगैरह जज्बो न हुजे या डल सिंपली चई सघूं था, माना वो गो। ही वर्ड है लेवी। लेवी जी माना आहे अर्थिन और स्टोन बाल्टी टू प्रिवेंट फ्लड। पाण स्पेशल अर्थ जे अंदरों को माना सपोज माना स्पेशली पाण चई सघूं था सिंपली चई सघूं था। माना 11 जी माना आहे लिमिट इम्बार्केन करणु या वेन इनहेंस करणु। सिंपली पाण अर्थ जे जेके उन में लेयर वग़ैरह ॾेई या मिसाल उन में छा कंदा आहियूं, माना फ्लड वग़ैरह में बचाइण लाइ अन्न खे पाण खोटी पत्थर में ढकी रखंदा आहियूं या उन मथां या पत्थर में स्पेशली ज़मीन अंदरि रखूं या छा कयूं स्पेशली फ्लड खां बचाइण लाइ अन्न खे पाण का स्पेशली प्लास्टिक जी कागज़ वग़ैरह आहे उन मथे ढकी कवर करे बचायूं त उनखे चवंदासीं लेवी। ॿियो वर्ड आहे इन आर्डर जी माना सिंपली भरिजी वञनि, कंहिंसां भरिजी वञनि, पाणी सां भरिजी वञनि। अवर विलम या इन आर्डर के सां पाण सबमर्ज बि चई सघूं था। हीउ ॾिसो सबमर्ज थी वियो छा आहे, द सिटी हैज़ इनअर्डेड विथ वाटर, द स्ट्रीट्स हैज़ इनअर्डेड विथ वाटर। इनअर्डेड थी वियो, इनअर्डेड माना फ्लड, डल जी चई सघूं था, ओवर फ्लो चई सघूं था, सबमर्ज चई सघूं था, ओवर रन चई सघूं था, स्वाइप सबमर्ज, सबमर्ज, ओवर फ्लो और डल्ज फ्लड। दीज आर द सिनोनिम्स ऑफ इनअर्डेड। इन मन में डेट तारीख़ ॾिनी उन में न थियो छा थियो इनअर्डेड थी वियो। माना बरसाति जी स्पेशली इनकम अची विया उनखां अॻु में स्पेशली छा डेट खां अॼु में बरसाति थी वई इनअर्डेड थी वियो। ॿियो वर्ड आहे मिटीगेट। मिटीगेट खां तव्हां मिटी सां ज़रिए आहे, मिटी में छा हूंदी आहे, मिटीगेट हूंदो आहे मिटी सफ़ा स्पेशली जेकी हार्ड हूंदी आहे असां मिटीगेट मिटी में पाणी मिलाइण छा मिटीगेट थी वेंदो आहे। मिटीगेट मीन्स मेक्स लेस समथिंग सीवियर आर पेनफुल घटाइण करणु उनखे असां मिटीगेट चवंदासीं। mitigate means something to minimize the risk, especially we can call mitigate। moderate और appease के पाण pacify चई सघूं था, elevate चई सघूं था। elevate में reduce करण उनखे reduce, extenuate और palliate या diminish माना make less। ही ॾिसो स्पेशली छा करे make less रिस्क हटाए पियो। ॿियो वर्ड आहे मेटामॉर्फोसिस। मेटामॉर्फोसिस में चेंज ऑफ फॉर्म जो चेंज थी उनखे छा मेटामॉर्फोसिस चवंदा आहिनि। मेटामॉर्फोसिस माने शिकल जी शइ, मॉर्फ माने शिकल आहे। अगरि हिन जी लफ़्ज़ जी माना ॾिसूं मॉर्फ जी माना छा आहे शक्ल। दैट द मीनिंग ऑफ दिस वर्ड इज़ शेप। मेटामॉर्फोसिस मीन्स शेप, एक्ट ऑफ डिनोटिंग चेंजिंग ऑफ पोजीशन वग़ैरह शेप चेंज करे या शेप चेंज करे उनखे छा मेटामॉर्फोसिस चवंदा। ॾिसो हिते छा मेटामॉर्फोसिस थी पियो स्पेशली ही छा आहे पंहिंजो कलर वग़ैरह ही ॾिसो मेटामॉर्फोसिस थी पियो चेंज करे पियो। ट्रांसफॉर्मेशन मेटामॉर्फोसिस म्यूटेशन चई सघूं था, ट्रांसफिगरेशन या चेंज या अल्ट्रेशन या मॉडिफिकेशन मेटामॉर्फोसिस जे सिनोनिम्स। मेटा वर्ड जी माना चेंज आहे, मॉर्फ माना शेप आहे। ॿियो वर्ड आहे क्वेसेंट। क्वेसेंट जी माना आहे
इन ए स्टेट आर पीरियड इनएक्टिवली आर डॉर्मेंसी क्वेसेंट माना क्वाइट रहना स्पेशली ज़रिए याद कर सो क्वेसेंट जी mnemonics आहे क्वाइट या खामोश रहना स्पेशली डॉर्मेंट इनर्ट इनएक्टिव इमोशनलेस स्टेगनेंट आर क्वाइट ही चाहे इस क्वेसेंट आए ही चाहे दैट सिम्स क्वेसेंट चाहे क्वाइट आए या स्पेशल काम आए क्वाइट की तव्हां काम अची सघो था हिकिड़े वर्ड में तव्हां स्पेशली हिकिड़े वर्ड जो 10 माना याद थी वञे थो काम क्वाइट डॉर्मेंट साइलेंट इनएक्टिव इनर्ट दीज आर द मीनिंग ऑफ दिस वर्ड मोशनलेस स्टेगनेंट आर क्वाइट ॿियो वर्ड है पलमेट पलमेट जी माना पल मेट फॉल शार्पली आर स्टेपली उहा शइ जेका जल्दी सां किरी वञे उनखे छा चइबो पलमेट चवंदासीं ही स्पेशली इकोनॉमी टर्म में इस्तेमालु थींदो आहे दैट वर्ड यूज़ड इन स्पेशली इकोनॉमी लेवल्स आर GDP लेवल्स पलमेट मीन्स पलंग पलंग लॻल हुई छा थी पलंग खे कढी छा थी वियो पलमेट थी वियो माना छा आहे शार्प थी वियो माना छा थी वियो फॉल डाउन थी वियो सडन फास्ट वी कैन कॉल पलमेट ॾिसो माना ईअं चई सघूं ग्लोबल इकोनॉमी छा थी वई पलमेट थी कॾहिं कोविड-19 में पलमेट जो ॿियो वर्ड आहे स्टम्बल और डिसेंड सिंक और पलंग पलमेट के पाण फॉल डाउन चवंदासीं या कम डाउन चवंदासीं या गो डाउन चवंदासीं गो डाउन कम डाउन ये चाहे पलमेट आहे या सलगश भी चवंदा सलगश माना कट थिए या उनजो घटिजे उनखे सलगश चवंदासीं ॿियो स्पोर्टिक स्पोर्टिक माना अकरिंग रेगुलर और अकेनली स्पोर्टिक माना स्पेशली थिए रेगुलर या अकेनली उनखे स्पोर्टिक चवंदासीं स्पोर्टिक जी स्कैटर्ड आर पीरियडिक जी सेंस में तव्हां याद अपोजिट ऑफ पीरियड पीरियड जे छा हुजे अपोजिट उनखे छा सेंस स्पोर्टिक मीन्स इनफ्रीक्वेंट इरेग्युलर और डिसलेटरी चाहे डिसल्ट हुजे अनवेवन हुजे अक्षियन हुजे ओचितो कोई स्पेशली स्पोर्टिक थी वजे उनखे छा साईं स्पोर्टिक नेक्स्ट वर्ड वी हैव इज अनडिटर्मिनेट माना डिटर्मिन करण माना not exactly known, established or defined, not exact, clearly fixed. Undetermined means, for example, if we talk about in COVID-19, the economy was undetermined to move towards the forward direction. वो अच्छा undetermined means खबर न हुई तो मां थी सघे मूव थिए या न थिए undetermined means not to be sure. हाणे ही ॾिसो ही चिकन में रसोई ते हिन तव्हां यादि करे सघो ही चाहे हिकु ॿिए खां चिकन पिया हाणे ख़बर न आहे कहिड़ो हिनमें एस्टेब्लिश कंदो कहिड़ो फिक्स थींदो ऐं कहिड़ा में कंदा अनडिटर्मिनेट आहे अनसर्टेन अनडेफिनेट और अनडिफाइंड चई सघूं था अनस्पेसिफाइड अनफिक्स्ड या ऑब्सक्योर अननोन अननोन ये चाहे अनडिटर्मिनेट मीन्स नॉट टू बी डिटर्मिन्ड इनसेप्ट जी माना है इनकॉम्पिटेंट आल्सो नोन इंसर्ट ॿियो वर्ड आहे पेनरी पेनरी जी माना स्पेशली द स्टेट ऑफ बीइंग वेरी पुअर उहा स्टेट छा हुजे पेनरी जे पेनरी खे पाण तव्हां स्पेशली तव्हां ईअं यादि करे सघो था फॉर एग्ज़ाम्पल जेके फ़क़ीर हूंदा आहिनि उहे छा हूंदा आहिनि उहे पेनरी हूंदा आहिनि माना गली गली में छा पेनरी हूंदा आहिनि उहो घुरंदा आहिनि उन जे हिसाब सां तव्हां यादि करे सघो था या हीअ ॾिसो हीअ छा आहे दिस गाय लुक्स लाइक हिज पेनरी इन सां यादि पेनरी मीन्स इम्प्रूवेशन आर इंटेलिजेंस एंड डेस्टिट्यूशन ॾिसो डेस्टिट्यूशन जी माना इहो एक्सट्रीम पुअर उहो पुअर सफ़ा पुअर हुजे जेको हुजे पॉवर्टी जे लाइन खां हेठि हुजे हुनखे डेस्टिट्यूशन पॉवर्टी या पा स्पेशली हाणे हिन जी पेनरी खे असां तव्हां स्पेशली पेंसिव जी ज़रिए यादि सघो था पेंसिव थॉटफुल या पॉवर्टी पेनरी पॉवर्टी उहो हूंदी आहे स्पेशली जेको छा जंहिंजी बेसिक नीड्स लाइक एजुकेशन हेल्थ फूड शेल्टर दीस थिंग्स उहो छा नेचुरली उनखे या उनखे बेसिक नीड्स उनजूं प्रोवाइड न थियनि उनखे चवंदासीं पॉवर्टी हाँ डेस्टिट्यूट माना एक्सट्रीम पावर सफ़ा गरीब होंगे उनके जहाँ डेस्टिट्यूट दिस गाय लुक्स लाइक ए डेस्टिट्यूट वर्ड है डिटरेंट माना ख़राब करना समथिंग दैट डिस्करेज वो चाहे डेटर करे डिस्ट्रॉय करे हिंडन करे स्पेशली डेटर के डिस्करेज ज़रिए याद सको या डेटरेंट याद करिए या डेटर छा होंदा है डेटर डेटोल में छा हूंदी आहे जेको उस पे वेस्ट मटीरियल हूंदो आहे उनखे छा डिस्ट्रॉय कंदी आहे त उन ज़रिए पे उस पे या डेटोल छा कंदी आहे डेटोल हूंदी आहे डेटोल छा कंदी आहे जेके माइक्रो ऑर्गेनिज़म हूंदा आहिनि उनखे डिस्ट्रॉय कंदी आहे त उन हिसाब सां यादि करे सघो था हिंड्रेंस इम्पीडमेंट या इम्पीच पे सघंदा आहियूं छा आहे डेटर आहे स्पेशली डिस्करेजमेंट ब्रेक क्लब और रिस्ट्रेंट
हिते चाहे स्लो डाउन ही चाहे डेटर आहे अगरि हिते तेज़ स्पीड गाॾी मूव थींदी चाहे देयर इज़ चांस ऑफ एक्सीडेंट जा चांस ॿियो वटि ऑक्ल्यूट स्टॉप क्लोज अप और अब्स्ट्रक्ट मतलब इहो आहे माना हुनखे एब्स्ट्रैक्ट करणु या सेज करणु सेज जी माना आहे स्टॉप करणु हाणे ॾिसो हिकिड़े वर्ड में तव्हांखे केतिरियूं माना जाम ॿुधायूं आहिनि तक़रीबन हीसो अक्ल्यूट मीन्स सेज सेज स्पेल आहे CEAC ठीकु आहे अक्ल्यूट ऑब्वियसली कंक्लूड अक्ल्यूड छा आहे कंक्लूड कयो पर ही स्टॉप और क्लोज यानी कि तव्हां स्पेशली निमोनिक्स ठाहियो अक्ल्यूड मीन्स कंक्लूड अकवर्ड लॻे थो छा अक्ल्यूड आहे डेफिनेटली कंक्लूड कयो हुनजो अक्ल्यूड थी वियो हिन जी मीनिंग आहे शट स्लैम अब्ड्यूरेट या कलम खंबर या इम्पीड चई सघंदा इम्पीड माना नाकाम करणु या स्टॉप करणु इम्पीच करणु या स्लम माना टू क्रिटिसाइज समथिंग या डिस्पैरेज चई सघंदा आहिनि खे या ॿियो वॾा ऑब्स्टिनेट माना ज़िद्दी हूंदो आहे ज़िद्दी छा हूंदा आहिनि क्लोज़ कंदा आहिनि ही अब्ड्यूरेट ही छा आहे ऑब्स्टिनेट खां निकितल आहे वर्ड दिस वर्ड हैज़ बीन टेकन फ्रॉम obstinate it has been taken from obstinate okay obstinate ही आए खत्म करना है ठीक है नेक्स्ट वर्ड है ओबिवेट माना मेक अननेसेसरी और प्रिवेंट प्रॉब्लम अवॉइड समथिंग अनडिजायरेबल उहा शइ जेका छा आहे अनडिजायरेबल शइ खे कटे उनखे चवंदा आहिनि ओबिवेट हीअ बाइक ते क्लियरली ॻाल्हाए असां ही छा आहे वी वांट टू ओबिवेट मीन्स टू कट डाउन वी कैन कॉल ओबिवेट परक्लूड प्रिवेंट अवॉइड या डाइवर्स चई सघंदा एलिमिनेट या डेबर चई सघंदा या फॉर फेंड चई सघंदा ही छा आहे स्पेशली हिन ज़रिए ऑबिवेट ही छा ऑबिवेट आहे डेफिनेटली अगरि हिते हूंदो त छा थींदो अगरि तव्हां काश गाॾी वग़ैरह हूंदी या माण्हू हूंदो त उहो ज़ाहिर मरी वेंदो बिल्कुलु छाजे करे त ट्रेन जो रस्तो आहे छा ऑबिवेट आहे हितां ॿाहिरि कढिजे ॿियो वटि कंप्लेंट जी माना स्पेशली आहे मीटिंग इन अकॉर्डिंग्स विथ द रूल्स आर स्टैंडर्ड्स कंफर्म टू रिक्वायरमेंट्स अहिड़ी मीटिंग हुजे जेको रिक्वायरमेंट रूल्स तहत हुजे हुनखे कंप्लेंट चवंदासीं अगर ॾिसो कंप्लेंट खे तव्हां कमु माने विलिंग टू समथिंग ॿियनि जे विल जे हिसाब सां हुजे हुन छा कंप्लेंट चवंदा निमोनिक्स मीन्स कंप्लेंट कम सां यादि कयोसीं उहे माण्हू जेके कम वारा हूंदा आहिनि छा कंप्लेंट हूंदा आहिनि हिन जी मीनिंग आहे यील्डिंग या अमेबल या एक्वेसेंट ट्रैक्टेबल कंप्लेंट या अडॉप्टेबल मीन्स टू अडॉप्ट करे सघे जेको इंडिजिनियस उहो माण्हू जेको आहे इंडिजिनियस हुजे मीन्स नॉट टू बी जीनियस स्टेट ऑफ एक्सट्रीम पॉवर्टी और डेस्टिट्यूट ॾिसो मूं तव्हांखे में हिकिड़ो वर्ड ॿुधायो एक्सट्रीम पॉवर्टी या डेस्टिट्यूट इनखे तव्हां डेस्टिट्यूट बि चई सघो था डेस्टिट्यूट या डेस्टिट्यूशन ही छा नाउन आहे हिते लिखूं था डेस्टिट्यूट ही छा थी वियो वर्ब थी वियो डेस्टिट्यूट मीन्स वेरी एक्सट्रीम पुअर in that condition we can call destitute especially indigenous means not to be genius means this guy is very poor or destitute means improves indigenous or penury छा हूंदा आहिनि पेंसिव हूंदा आहिनि या पॉवर्टी हूंदी आहे या पापर बि पाण ग़रीब खे चवंदा आहियूं पापरिज़म या पापर ही वर्ड मिली वञो ऐं हिते लिखो पापर PAUPER पापर माना पापरिज़म हूंदा आहिनि पापरेस्ट हूंदा आहिनि ग़रीब हूंदा आहिनि सफ़ा उनखे पापर चवंदासीं हीअ ॾिसो इम्पीड माना डिले आर प्रिवेंट समथिंग बाय ऑब्स्ट्रक्ट देम ऐं का शइ जेको डिले करणु प्रिवेंट करणु उनखे इम्पीड चवंदासीं इम्पीड माना हिंडर ऑब्स्ट्रक्ट डिले रिकॉर्ड डिस्टर्ब्ड ब्रेक ऑब्ट्यूरेट माना हिन ऑर्डर कयो यू नीड टू ऑब्ट्यूरेट यू नीड टू स्टॉप ब्लॉक और अक्ल्यूड माना कंक्लूड ज़रिए तव्हां अक्ल्यूड यादि इम्पीड जो सिंपल वर्ड खां तव्हां ॾिसंदो इम माना जंहिं वर्ड जे अॻियां इम ईंदो आहे छा नेगेटिव हूंदो आहे इम्पीच इम्प्रेग्नेबल
means not to be impregnable. Impedance means especially something that is not to be something not to be impede, we can call impede mana na काम करना. Especially second word we have last, especially not last but the least special word we have is prodigal. Prodigal means wasteful या reckless या with money. वह शायद जगह wasteful या reckless जे में रेक न हो जे उनके prodigal चंद pro means first digi मैंने पहले strategy ही उन्हें इस्तेमाल किया है prodigy means profits or state currency or money that to get necessary or unnecessary. इनके जैसे splendid, thrift and thrift and unthriftily and profligate, extravagant या squander जैसे squander means to waste money के क्या करना waste करना, illegal का इस्तेमाल करना या imprudent माने आज कि prudent न होता है वो क्या होता है imprudent माने खराब. Especially so this was the last okay, especially I hope this lecture will be more helpful for you. Please do subscribe, like, comment and share. If you have any question then you may put it in the comment section. Thank you so much. Bye.